ବାବୁ ବାବୁ ଏମାନେ ମତେ ଶାନ୍ତିରେ ରଖାଇ ଦେବେ। କିଏ ତମେ? ବାବୁ ଭାଇ ତମେ ଭାଇ ବୋଲି ଦେଖିବାକୁ ଲାଜ ଲାଗୁଛି ଅଫିସର ବାବୁ। ଚିହ୍ନି ନ ଚିହ୍ନିବାର ଅଭିନୟ କରୁଛ କାହିଁକି? ତାଛଡ଼ା ମତେ ଦେଖି ଏମିତି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଗଲା କାହିଁକି? ଆରେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହଉଛି ଏଇଥିପାଇଁ ଯେ ତମେ ନାମରେ ପହଞ୍ଚିଛ କାହିଁକି? ଏ କଥା ତୁ କହିପାରୁଛୁ? ବଦଳରେ ତମେ ଚାକିରି ପାଇଛି ତାହେଲେ ମୋ ଚାକିରି ଚାଲିବ। ଏ କଥା ଯଦି ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଜାଣିବ ତାହେଲେ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଛାଡ଼ି ଚାଲିବ। ହଁ ଶୁଣ, ମୁଁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହଉଛି ଏଇଥିପାଇଁ ଯେ ତମେ ନ ମରି ବଞ୍ଚିଛ କାହିଁକି? भाई ना बहुत त्यागर तू मत ठीक नहीं छुरे। अरे तू मोर सही भाई ना। अरे तो असुस्थ हेले तोरा श्रावण वर्षा राति पिठिरे पकई मते डाक्तर बाबू पाखक नहीं जाऊे। डाक्तर बाबू को नहीं ମୋ ଦେହର ସବୁ ରକ୍ତ ନିଗାଡ଼ି ମୁଁ ତତେ ବଞ୍ଚେଇଥିଲି। ଦୁଇ ଭାଇ ଏଇକି ଗୋଟେ ହେଇଥିଲ। ସ୍ନେହରେ ବାପା ମମତାରେ ମା ହୋଇ ମୁଁ ତମମାନଙ୍କୁ ବଡ଼ କରିଛି ରେ। ନିଜେ ନ ଖାଇ ତମ ମାନଙ୍କ ମୁହଁରେ ମୁଁ ହାର ଦେଇଛି। ଆଜି ବେଳା ଲାଗିଗଲା, ଉଡ଼ିବା ଶିଖିଗଲ। ଆଉ ସେ ବୁଢ଼ା ଗଛ ଆଉ ପୁରୁଣା ଚଢ଼େଇକୁ କଣ ମନେ ରଖିବ? ବଡ କଥା କଣ ଶୁଣ ସେଇଟା ଥିଲା ମୋର ଅତୀତ। ଯାହା ଘଟୁଛି ସେଇଟା ହଉଛି ମୋ ପାଇଁ ଠିକ। ଏ ସୌମିତ୍ରୀ, ଆରେ ମୋ କଥା ତ ହେଲା ନାହିଁ। ଆରେ ଥରୁଣି ତ ଭାଉଜ କଥା ଚିନ୍ତା କର। ତୁମ ମାନଙ୍କୁ ଦେଖି ଦେଖି ବିଚାରିଟା ସବୁଦିନ ପାଇଁ ବନ୍ଧ୍ୟା ହେଇଗଲା। अरे देखिए जा तुम मानू मने पकई बिचारीटा मरण सह लड़े तुम मानू मने पकई बिचारीटा केमिति कांदुची देखिए जा गोटे मिनिट भागे कण मो भर को गली आस खर्च कर तुम यही टंका भरण कर 30 वर्षर से मूल्य सुझी पारू
अरे तो समान टंका देले भी तू से सुझी पारिबुनु रे अरे ममतार मूल्य को कहीं केते टंकार तुलना करनी रे नहीं तो टंका सौमित्री खाइबा को न पाइले दांड दांड बोली आम भिक मागिबू आदि भिक टिके न मिले तेबे तेबे 10 टंकार विष किणी आत्महत्या करी नहीं तो टंका तो हे टंकारु खाली कौड़ी भी मत दरकार नहीं अरे एते गुड़ाई टका सौमित्री ए लोक किए अरे पचारुची ए लोक किए हातरे एते टका वो पचारुची परा अरे आज सहित तमरा कोन संपर्क अरे की बात चले केडी सेदिन से रिक्शा वाला आ वाजी नस्ती लोक अरे पचारुची परा ए लोक किए किछि जानिनी सी आब घर के टंका चोरी करबा कौन बाबुआणी मु चल नुआ ए टंका मु चोरी करिनी बाबुआणी मोना पन्या ए पन्या गोटे प्रत्येक कुलर आ जिए ता सामना को आसे ना जिए ताको स्वास करी दिए स्वास अबे तू भलरे मानी जमा जानी पिठी हूँ गरीब मानकर पिठी तुम भली बड़ लोक मान पाखर माण खाइबा पड़ा पिठीर जन्म पिठी एमती सेमती नुह बाबुआई खरा वर्षा खाई खाई पिठीटा पथर ठारू आहरी टाण हो पारि गली 30 वर्षर से पाउनाटा सुध मूल सह पाई गली सौमित्री एटाकू भिकारी रेखारे सजाई दियो समाजर लोक माने देखिले केबे काहा घर जेमिति चोरी करिवे जोता माला ता पेपरे पिंधाई दियो आमे थाळाटा ता हातरे धराई दियो आ हम घर सामने रे से धरि की भिक्क मागिबो भिक्क अरे जा कहूची
দেখা যায় ହେଲେ ପାଣିର ଛବିଟା କେବେ ଆକାଶରେ ଦେଖାଯାଏନି ଆଜି କିନ୍ତୁ ହେ ଗରିବ ପାଇଁ ପାଣିର ଛବିଟା ଆକାଶରେ ଦେଖାଗଲା ଆମ ଭଳି ଗରିବ ମାନଙ୍କ ଭାଗ୍ୟ ଆପଣମାନଙ୍କ ଭଳି ବଡ଼ ଲୋକମାନଙ୍କ ହାତରେ ସୁଖ ଆମ ପାଇଁ ସାତ ସପନ ମେଞ୍ଚା ଦୁଃଖ ଏଠି ଆଉ ମୋ ପାଇଁ ପରା ସୁଖ ନିଅଟକୁ ଦୁଃଖ Hare